ए वो, ए ढेड़हिन, अरे इही डहन आबे तो वो। अई, मोर राजा ह बलात हे आ। अई आथों जोड़ी, आथों गा। ये, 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 ये। ओहो, तोर इही आदत ह नइ सुहाय वो, तोर इही आदत ह नइ सुहाय कथों। अई, त तिही ह बलाय हस जोड़ी, ए ढेड़हिन, आ तो अइसे कहिके, त मैं आ गेंव राजा, त तोला एकरे बर बलाय रहेंव वो, एकरे बर बलाय रहेंव तोला। अई, त का होगे कथों गा? ये बेरा ल देखत हस, ये बेरा ह ढरक गे हे वो। जा, पर्रा वर्रा ल धर के निकल, तहन सुघर अकन ले भगवान भोलेनाथ के चुरमाटी ल ले आबोन कथों वो। अई, चुरमाटी लाबोन कथस गा, चुरमाटी लाबोन कथस, तोला एको कन लाज आथे? तोला एको कन शरम आथे, अई? अभी सुशीला घर बिहाव होइसे, त मार ढमाढम, ढमाढम बाजा बाजिसे, मार फटाफट, फटाफट फटाका फूटिसे। अउ कहत लगे, तीनों लोक के स्वामी भगवान भोलेनाथ, अउ भोलेनाथ के चुरमाटी लाय ल जाबोन, त रूखा सूखा जाबोन गा? तोर ये ठेंगा ला, येला हलात जाबोन, अई? अरे, काबर भड़कत हस कथों वो? मैं बाजा वाले मन ला बला डरे हों, रहा, अभी हाँक पारत हों। अरे बाजा वाले हो।